बुचिया न बेकहल के कहल भइल बाड़ी सुबह के निकलल बाड़ी अभी तक ले ना आइली बार बार कहा था कि देखो हो अपन बड़ बहिन मत हाल कर लेकिन उनकर परछाई ले जाताड़ी कह तनी बूढ़ी लेके बूढ़ी उम्र के मत ताक ओसे का 17 बरिस के बाड़ी त कैसो यही मारे भाते पार करेला तो बाड़ी की हेने बैठी रोके हम सूट सिबले बानी कौना दिन राती खातिर पहना की पहने खातिर ना तनी से ओकर सियानी घर गल तू हे देल रहनी तो देले रहती हम सी देले रहती हाथ ही बाय भौजी तू 10-5 रुपए के खातिर कंजूसी करबू का कंजूसी करले के बात बाटे एगो तरह बहिन जन हाल कइल बाटे रे जनते बानी कि गांव में मुड़ी उठा के चलल मुश्किल भइल बाटे देखा भौजी तू जौन कल भी ओकर के छोड़ द ठीक न ओकर बातें खत्म कर दा उ का ही का नहीं हम ओकर के जानतो नहीं ओही बाते से त डरो लागत नो कि आखिर खुनावा त एके नु है नी जा और कहावत में कहल बा कि कतनो मुरल हंसुआ बता अपने ओरे घीचेला हम ओसन कबो ना हरकत करब अपन माई बाबू के ना पगड़ी कबो ना उछले दे बुची जी देखी उ त रवा से छोट रहली ना समझली अपन चल गेली अपन मनमानी कर लिहली रवा आ गई हां त जोड़ी बना के भाई बाप के पगड़ी अब मत गिरे दे हम जा एक खाली तेरा भैया संभाल गुलन दोबारा में तो फांसी लगा ली हन देखा भौजी अगर ये करे करे त हम कहे कर ले रहती आज काहे हम बानी हम देखा हम नहीं चाहत कि हम दूसर के हमारा माई के कुछ बोल के निकल जाए अरे जौन माई हमरा के 9 महीना कोख में रख के इतना पाल पोस के बड़ा कैले बिया उ माई के हम छोड़ के दूसरा हाथ की कैसे पकड़ बुची जी आ जरूरी बउए कि जेकरा से प्यार करो ओकरा से शादी होखत हुए आय अगर शादी होके रहित त आज रुकमनी के जगह राधा कोई रहती ना है भौजी अब ऐसे भी हम प्यार तो अपने माई और भजाइए से सबसे करी ना तो दूसरा लड़का से क्या करे अरे खूब बड़ घर के बड़ी सुंदर लड़का खोज के दिहल जाए संतरा ले ले का महंगा अरे हां ली बबुआ पेटम पर बतर भैया ले देवेलन खाए खातिर हां तो भैया तारे का खूब प्यार करना आ सुनो ना भौजी तनी 500 रुपया दा ना क्या करम एगो चूड़ा देख ले वाली चूड़ा जाके खरीद लेती सब शादी में एक बार खरीदाई ठीक बा अब एने ओने मत खर्चा करी आ कनी नो कि अब फोन तार से ढेर न तो बात करब एने ओने ना भौजी उतना ना उहे इना की पढ़ाई खातिर भाई भौजी फोन देल बड़सन तर ओकर लाभ उठा के एने ओने रो बात करो ना भौजी हम केहू से ना देखा फोन ले ले हो कि हम पास में फोन हम घर ही रख के जाना ज्यादातर ठीक बाटे ठीक है भौजी खाना ना खाना खा चलिए हम काट के देते हैं चलिए ठीक है चल चल जाओ यहाँ से आगे रोई सर काहे करत बानी काहे करत बानी? अरे जब ये दिन देखावे करे तो काहे हमरा से बियाह करनी रौरा करना जब अपन माँ बाप के ना हुई हमार का हुई रौरा ऐसे बोलत बानी ओ है तो चल कहत रही नो जहाँ अगर हमरा से प्यार करेलु नु तो हमरा खातिर तू भाग चला रौरा काला से अपने माई बाबू के छोड़ के रौरा से भाग के आगोनी हम और आज रौरा हमरा कैसे बोलत बानी यही ना प्यार रहे अब प्यार सब खत्म हो गई कौन चल रही के रौरा पर कितना बड़ा धोखा दे हम कादरा भरोसा के रही रौरा चल हट ऐसे देखिए ऐसा मत करी अब हम कहां निकालिए फराठी मार हमें चल जा यहाँ से ठीक जहाँ जाएगा वहाँ जो सब जिंदगी बर्बाद जहिना से तारा से हमारा बियाह भइल बा और जिंदगी नरक बन गई हमरा जिंदगी में नरक बना देनी राउर हमार जिंदगी नरक बना के रख देनी ना हम एनिया के बारी ना वनिया के बारी हम ना जाने तनी कहाँ बड़े चल जो निकाल हट हे भगवान जी सही लोग कहेला कि जवन लड़की अपने माई बाबू के ना हो खेले ना ओकरा खातिर दुनिया में कोई ना हो खेला अरे हम ना जानते नहीं नु जवना लड़का खातिर अपन माई बाबू समाज सब कोई से झूठ बोल के और ओकरा प्यार में पड़ के ओकरा साथे आई नहीं ओहे लड़का हमरा से इतना ज्यादा नफरत करी कौन बोले के जाइए हम अपना गावे का हम करी भगवान कुछ नहीं क्या बुझा काहे कि हम मरद गइलन त कहाँ अरे बुच्ची जी रौरा अब का आनी हो आए पूरा टोला में तो नाम है सवाइए देनी जिए के तो कदर ना कोई नहीं कि कैसे भाई जी कैसे बाप जी भौजी हमरे से गलती हो गई भौजी हमरे कैसे ना गइल जात रहे काहे बुच्ची जी ये पहले ना बुझाइल रहे कि
माई बाप के जौन महतारी रौरा के 9 महीना कोख में रख के जन्म दिलस ओकरे बारे में रौरा ना सोचली अपना मन के बियाह शादी करके चल गई थी। बाबूजी हम उनका प्यार में इतना पागल रहनी नु कि का करे तनी का न कुछ बुझात ना रहे। सही लोग बोलेला कि जमन लड़की माई बाबू के ना हो खलनु ओकरे के समाज के कोई ना हो गेला। आज हमरा समझ में आवत है बाबूजी हमरा से जब तक देखी बुच्ची जी रोइन जान चुप हो जाई जान तो बाबूजी छौन हुई तो देखल जी चली घर चल चलिए बियाह के दिन धो देले बानी आ एकदम हमार चिंता भई रहत ताटे। एक त पैसा रुपया के इहे हाल बाटे केहू से कर्जो गुलाम खोज तब केकरा से केवन मुंह लेके जेबू मांगे। एक जनी बिगाड़ क के त सब त भातार लेके गइली केकरा से जाइए तू करे। कहां रे कहां में कहीं नहीं रे माई मने ना सुधरबू ना याद हो तो हम कपार पर दिन नियरा गइल आ तोर मने का चाहतरी ओकरे नियर कइल चाहतरी ना रे हैं उ त हमर इज्जत बना के गइल आ तू बनावतरी गलती तो ऊ कइले बिया लेकिन लागत है कि घर में हमारे के हर घड़ी साजा मिलत रहता है ई बात के। गलती उ कइले बिया तो एकर मतलब का के तोरा का छोटा सा ई छोड़ल के त दिन हवे कि बीच के अपने से गई मम्मी जी देख के हो मम्मी जी अरे का हमर दिमाग खराब रुक जा पहले मने का चाहतरी बता। देख माई हम ऐसा ना कर देख जेकरा भागे के रही नु वो बंदो कमरा में भाग जाई। का हो आओ भाभी देखी था ए भाभी तू ही माई के समझाओ ना का हम ऐसा लेकिन आ हम केवन तू करतनी हो कि ए बड़ी त मने लेके भाता उड़हर गई बताओ दिन नियर आइबा घूमत आवे के थप थप दिहा से त हम का करब हो बताओ त ए बजे हम ऐसा ना गलती अब अच्छा मेहरा तू हूं त एकदम सारे बुझाता थे कि थोड़ा ओए कौन मुंह लेके बिया रे कैसे तर माई रे कहां तर माई बिया रे तर माई मार गई ठीक है निकल जाएगी। मेरे को माफ कर दे भाई। हम ना माफ करम ठीक ना जन हिसाब से तू लेके गली ना जाके वही जगह हो ठीक ना ए जाओ तो उधार छाव देखावे तोरा कने कने की ना चिना तू के हई हमर एगो बेटी बिया दूगो रही से दूगो में एगो मर गई ठीक ना भाई हां आखिर हम दूर बेटी यानी मानदानी हम गलती कही है बानी तो का हटे गलती त कोई बाड़ू कि लेके भोगा तनी बियाह ना होत रहल कैसे कैसे त हम मेथु क के लड़की के बियाह छाना ले बानी खाली एक तो गलती की वजह से माई एक बार तो भगवान माफ करेलन ठीक है दादा होई कहां से जेब रे घर में भौजी हमरा काम कर दे जब हट तार चलते हमर मर्द फांसी पर झूले जात रहे हो तार चलते गांव घर के लोग हमने से पानी तक पिया बोला कटे जात ना छटले बारे हमरा के कुरजात ना लड़की लेके हम से ना पड़ल बनी है तोरा वजह से आज माई भैया के कान ना झेले के पड़त केहू के मुंह ना देखली सती गई नहीं पोस पाल के सयान क दिन त भतार लगत रहे दो दिन के प्यार में यहाँ लग मरद लगे लगत माई बाप भूला जाता के गलती हर इंसान से होला मानते नहीं कि गलती कर देले बड़ी गलती ना कह देला भौजी आज जानता नहीं काहे आइल बड़ी ओ जिगो से मार देले होई जो भाग अपना घरे कब आइल बड़ी ओ जिगो से लता मार के आइल बड़ी जात रहे आ टाटा कहे कि हमर माई बाप के कामे नहीं के ठीक ना माई को हमार बात सुन ले हम तो नदार बनी रे ओकरी हमरे से गलती हो गई ना समझ में आवत रहे कि हम का करो तनी का ये माई बाप के कहना ना मानी उनका जिंदगी भर रोवे के बा खून के आंसू प्यार के भूसावा रहे ना भौजी तू तो मतियौला तबे आई बिया अगर तू लोग ना हमरे के समझ बुझलो तो हम का करब ठीक बाटे हम तू लोग खातिर बोझ बनी नु हम जाने तनी कैसे हम काम कर देले बनी नु जरा के माफी नहीं के मिल अरे माफ ना करम जा जो मर जो जान दे दे अरे पकड़ बन क्या जान दे चुही के गाल आज देखो पिया करो त पिया देखो करो जी देखी केतन बाड़ी तो राउर तन से जन्मल बाड़ी और राउर कोच से जन्म देले बाड़ी जा जब तो गलती कर दे चार बांगा बाबूजी हम घर से ले दे यहाँ तक पानी छुअल तक नहीं खन लोग पिए गांव कान खोल के सुन ल सा एकर के घर में ले जा सा लेकिन ले जा सा खिया सा पिया सा लेकिन कह दे सा हमरी आंखी के सोझा ना रहे चले भाई तो ना फिर सीखा तर हुए कुछ सहूर मम्मी के कहने के मना ली दे चुप रह ए बुच्ची जी लेकिन याद रख हम की गलती फिर दोबारा मत होखे दे ना भौजी शादी लागल बड़ुआ और उरे संभाल के रह आ जाई सूट पे लिए सब उतार दे धो धा दे जाई आ उ कहां बड़न जी जेकर संग रहनी छोड़ दा दीदी भौजी सही लोग बोले नु कि जे अपना माई बाबू के ना होकेला नु ओकरा खातिर कोई ना होकेला पहले तू हमरे से बहुत ज्यादा प्यार कइलस प्यार में फंसावला शादी कइलस और आज हमरे के हाल में कह के छोड़ देलस तो लड़का हो खबे करसन कुकुर जा जहे देखी नारी तहे मुंह मारी जानू ना उका चंद्र के उतारे पे गो ओकरा में तारा
ना बुझाता चलिए रहे बच्ची जी, मत डरो, आज सब पता चला चलिए, कि चुपचाप कितना रहिए, सब बच्चा बात